नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। इक खबर जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ, कश्मीर घाटी च इक बारी परतियै जेह्ड़ा गैर कश्मीरी हे, उ'नेंगी जेह्ड़ा निशाना बनाया गेआ। दरअसल इक स्कूल दे चपरासी सनै दो लोकें गी जेह्ड़ा अनंतनाग च जेह्ड़ी गोली मारी गेई ऐ। जख्मी हालत च उ'नेंगी जेह्ड़ा अस्पताल च जेह्ड़ा भर्थी कराया गेआ ऐ। जानकारी एह् होआ करदी ऐ कि एह् पूरी वारदात जेह्ड़ी शामी बेल्लै इसगी अंजाम दित्ता गेआ। किश आतंकियें पासेआ जेह्ड़े स्कूल च जेह्ड़े दो मजदूर जेह्ड़े कम्म करदे हे, उ'नेंगी जेह्ड़ी गोली मारी दित्ती गेई ऐ। इक प्राइवेट स्कूल च एह् कम्म करदे हे। इक जेह्ड़ा एह् बिहार दा दस्सेआ जा करदा जेह्ड़ा रौह्ने आह्ला ऐ, दूआ जेह्ड़ा नेपाल दा ऐ। नेपाल दे वासी दोऐ जेह्ड़े उत्थै कम्म करने गी गेदे हे ते इस्सै दौरान उ'नेंगी जेह्ड़ा निशाना बनाया गेआ ऐ। इक बारी परतियै जेह्ड़ा गैर कश्मीरी जेह्ड़े उ'नेंगी जेह्ड़ा एह् निशाना बनाया गेआ ऐ। एह्दे थमां पैह्लें बी केई वारदातें गी जेह्ड़ा अंजाम दित्ता गेआ ऐ ते इक बारी परतियै हून जेह्ड़ी एह् खबर आवा करदी ऐ अनंतनाग जिले दे बनीहामा डायलगाम इलाके दी, एह् जेह्ड़ी पूरी जेह्ड़ी वारदात जेह्ड़ी ऐ उत्थें होई ऐ। अपडेट जेह्ड़ी हूनै तगर साढ़े कोल पुज्जी ऐ, ओह् थुआढ़े कन्नै असें सांझा कीती। कोई होर अपडेट औंदी ऐ तां ओह् बी थुआढ़े कन्नै अस सांझा जरूर करगे। इक बारी परतियै दस्सदे चलां कि जेह्ड़े दो न, इक बिहार दा ऐ ते इक नेपाल दा, जिंदे उप्पर एह् फायरिंग जेह्ड़ी कीती गेई ऐ ते एह् इसलै जख्मी ते इ'नें दौनीं गी हॉस्पिटल जेह्ड़ा इलाज आस्तै जेह्ड़ा भेजेआ गेआ ऐ। नमस्कार।